हाँ जी। मेरी छोरी किडनैप होगी। किडनैप होगी? हाँ जी। कब होई है गायब? अर के नाम है लड़की का? मेरी लड़की का नाम मधु है जी। कोई बात ना, बैठो आप। वा मरगी जी। मरगी? इतनी तो नको तो किडनैप होगी, लाश कड़ै है? मन्नै कोनी बेरा जी, मैं तो काम पर जा रहा था, पीछे तै छोरी नै ठा लेगे। जिंदा है या मरगी? जिंदा है जी, एक मरगी। कै छोरी तो उधर है? मेरै एक है जी। एक है? के बोलण ला रहे हो? मन्नै कोनी बेरा जी, मेरी छोरी नै ल्या द्यो। चल तू खड़ा हो, अरे चलता बण, आ जा पागल किते के। जी मेरी छोरी नै बचा ले, ल्या दे मेरी परे नै हो, मेरे पैरां में गंगा कोनी बहंदी। आपके पां पकड़ूं जी। परे नै हो। के कह रहे हो? सब पागल है। सुनो जी, के बात हुई है? मेरी छोरी किडनैप होगी जी। अगले की छोरी किडनैप हो रही अर तू इसनै पागल बतावै है? साहब, 20 मिनट होगी, नू ही दिमाग खाण लाग रहा है। कदे तो नू कह मेरी छोरी मरगी, कदे नू कह किडनैप होगी। इसका ए कोनी बेरा चाल रहा अक इसके मन में के चाल रहा है। के रिपोर्ट लिखां इसकी? ताऊ, मन्नै बताओ, के बात है? मेरी छोरी मरगी जी। मरगी? आपनै बेरा किसनै मारी है? वा जिंदा है जी। तो कोई बात कोनी, हम देखांगे। डिम्पल। मेरी छोरी नै ल्या दो जी, हाथ जोड़ूं आपकै आगै। कोई जरूरत कोनी जी हाथ जोड़ण की। तो उम्र कितनी थी? 25 साल। जो भी होगा ना, बहुत जल्दी करांगे, आप चिंता ना करो। आप घर नै जाओ, डेड बॉडी मिलेगी, हम बुला लेंगे आपनै उड़ै। जिंदा है जी मेरी छोरी। कोई ना, हम तफ्तीश कर लें एक बार। चलो तुम। मानो इसका दिमाग चाल रहा है, अपना थोड़ी ना चाल रहा है। उम्र तो देख, अरे बुजुर्ग आदमी, पायां में गेरेगा उसनै। मन्नै थोड़ी गेरा था, आपे पैर पकड़ा था, गलती होगी साहब। नाम खराब होगा नू महकमा का। उस बात की टेंशन मत ना लेवै। तन्नै जितने रुपये चाहिए, एक बार मुंह खोलिए, पैसा मैं तोल दूंगा। अर तन्नै जो चीज चाहिए, वा चीज तेरी आंख्यां के आगै हाजिर हो जाएगी। तो फिर बात इसी है, मन्नै आज तक कोई भी काम कच्चा नहीं छोड़्या है, अर ना इसनै रहण दूं। जिस ढाल कहेगा ना, उस ढाल कर दूंगा। बस रुपये टाइम तै पहुंचने चाहिए। अक्षय, एक बार फेर सोच लिए, काम बहुत बड्डा है। एक बै आगै पां धर दिया ना, पाछै नहीं हटाया जाएगा। मानू हूँ, कई साल जेल काट के आया है, दबदबा है तेरा, पर मैं बाहर रह के भी है ना, बड़ी उपाधि पा रहा हूँ। हाँ, तो मैं भी पागल कोन्या, दुनियादारी देखी है। जब तेरे धोरै फोन करके तू बुलाया है आड़ै। जब तन्नै इतना विश्वास करके मैं बुलाया हूँ ना, तो तेरे विश्वास नै कायम रखांगे। तन्नै बेरा कोन्या, मेरे दिल में के उथल पुथल माच रही सै। मन्नै वो आदमी मेरे पायां में चाहिए, गिड़गिड़ांता, भीख मांगता, रोंता। उसकी वजह तै मन्नै सब कुछ खोया है अक्षय। मन्नै सिर्फ उसकी बर्बादी चाहिए है, चाहे कीमत कुछ भी लाग जा। तेरा एक काम कर दिया ना, दूसरा करते नै देर ना लगाऊं। सबर कर थोड़ा, हाँ, जल्दी यो काम हो जाएगा। तेरा पायां में पा होगा, ठीक है? पैसा की पहली किस्त गाड़ी में पड़ी है। ठीक सै। भाई, आ गए? आ गया। नू बता दे, खाणा में के बणा राख्या है? बहुत जोर की भूख लाग रही है। भाई, तेरी पसंद की चीज बन रही है सारी। पसंद की बन रही है ना? हाँ। तो एक काम कर, घाल ल्या। भाई, ल्याऊं हूँ, फिर ड्रेस तो बदल ले। ए बेबे, बदल राखी ड्रेस। पहले सारा दिन तो भूखा मरूं हूँ, आज तो उड़ै भी किमे ना खाया। एक केस आ रहा था, उसके सिलसिले में बाहर जाणा पड़ गया। तू घाल ल्या। ठीक है भाई, बैठ जा, मैं ल्याऊं हूँ। कुछ बदमाश चोरी के इरादे से घर में घुसे। घर में कोई व्यक्ति ना होने पर काम कर रही लड़की को अगवा किया। लड़की के पिता हनुमान ने बताया कि उनकी बेटी मधु, जिसको कुछ बदमाश घर से उठाकर ले गए। भाई, रोटी तो खा जा। मन्नै एक जरूरी काम आ गया अर मन्नै जाणा पड़ेगा। घाल राखी भाई रोटी। कोई ना, थम खा लियो अर मैं लेट हो जाऊंगा, ठीक है? या अच्छी ड्यूटी हुई, रोटी भी कोन खा गया, रोटी तो खा ही जांदा। अरे रोटी बनेगी ना आज की डेट में? चार बार आवाज लगा दी, रोटी खा लो, ठंडी होण लाग रही है वे, पर थारे तो इस बोतल पाती ध्यान कोनी हटता। अरे दो ही तो पैग मारूं हूँ। दो पैग के चक्कर में सारी बोतल खाली कर द्यो हो। बोतल का तो नाम ए बदनाम सै, दो पैग मारूं हूँ, भी ना चालै है यार। चालो, इब रोटी खा ल्यो। खावांगे रोटी, चल। साहब का फोन। हेलो, बाहर खड़े हो? भीतर आ जांदे। ठीक है साहब, आऊँ मैं। ये बोतल भीतर ले जा और पाणी का गिलास ले आई। लो। साहब, इस टाइम घर नै? हाँ डिम्पल, दिन में वो बुड्ढा आया था ना, वो गलत कोन था, सही कहवै था। उसकी छोरी किडनैप हो रही है, बस परेशान था, जिसका कारण वो उल्टा सीधा बोलै था अर आपां नै उस पर ध्यान कोन दिया। साहब, कितने पे ध्यान दोगे? रोज के कितने केस आवैं हैं, किस किस का भला करोगे आप? और इस चक्कर में आप रात में भाजे आए हो। डिम्पल, के बात है? घर ना आंदे ही? तो साहब, ड्यूटी टाइम पे थोड़ी ल्यूं हूँ। ड्यूटी टाइम के हो है? एक ऑफिसर 24 घंटे ड्यूटी पर है, घर नै सिर्फ रेस्ट करणा हो है। कब आओ तो पुलिस ही आए है। ठीक है साहब, आगे तो कोनी करूँगा ऐसी गलती। गलती तो आपां नै बहुत मोटी कर राखी है। तन्नै बेरा परिवार के हो है? मेरे माँ बाप छोटा है छोड़ के मरे थे, एक भाण भाण है। मन्नै बेरा परिवार खोण का दुख के हो है। अर उसके साथ बहुत बड़ा अन्याय करया आपां नै, जो उसका साथ नहीं दिया, वो नुए जाण दिया। अरे वो दर दर की ठोकर खाण लाग रहा है अपनी बेटी की मदद खातर, अर मदद आपां नै करनी चाहिए। आपां घर नै आराम तै सोण लाग रहे हाँ। तू एक काम कर, खड़ा हो, चलना पड़ेगा। ठीक है सर। बाहर आ जा, मैं इंतजार करूँ। तो सुणा है के? सारी सुणा लियो। कित गए वे? बाहर खड़ा है, घणा शुद्ध अफसर आ रहा है। जाऊं तो मैं भी गा, दिखा है मन्नै। दारू तै तू तलाक कराओगी और नौकरी तै वो। अच्छी नौकरी। ठीक सै, जाऊं मैं। तो रोटी तो खा जाओ। खा राखी रोटी। स्याणा, कितने के दिन भूखा तिसाया हांडे जागा? कोनी सच्चाई की सरकार या बिकी पड़ी है। अर जो कुछ भी हो गया ना, उसनै स्वीकार कर ले। अपनी किस्मत में या लिख राखी थी। कुकर स्वीकार कर ल्यूं? मन्नै पूरा यकीन है, मेरी छोरी आओगी एक दिन घर नै। कित आवैगी? इब लग भेद ना लाग्या उसका, तो इब के खजाना नै खोद के ल्यावैगा काढ के? उसके किम्मे कोनी हो रहा, मेरा दिल गवाही दे है। साहब, पागी के मधु? पाई तो कोनी है, पर ये बहुत जल्द पा जाएगी। पा जाएगी जी। साहब जी, म्हारी कोई सहायता तो कोनी कर रहा, किस तरह पा जाएगी? क्यां तै सहायता कोनी कर रहे? इन्नै कह दी रे, पा जाएगी। आओ जी, बैठो। देखो जी, बात नू है, हमनै किमे बताओगे, जद्दे हम आगे कदम धरांगे। पहले विस्तार में नू बताओ, होया के है? साहब जी, इननै तो पहले ए गलती कर राखी है एक, इनकै किमे समझ में कोना आंदी। मैं बताऊंगी म्हारे गेल के होया है। म्हारे दो बेटी थी। ये हरकत छोड़ दो, बालक ना रह रही थम। इब थारा ब्याह भी करणा है। अच्छी बात है बाबू, मैं तो मेरे खातर छोरा अपने आप पे ढूंढ लूंगी, मैं लव मैरिज करूंगी। तेरा दिमाग तो ठीक है? किसके आगे के बात करण लाग रही है, शर्म कोनी आंदी कती भी? शर्म के आवे थी, अपने बाबू तै तो बताण लाग रही हूँ, और बाबू तै नहीं बताऊंगी तो किस तै बताऊंगी, बाझी थोड़ी हूँ। तन्नै छोरा देख रखा के? देख ना राख्या बाबू, पर मेरी इच्छा है, मैं करूंगी तो लव मैरिज ही करूंगी। अर या तो पुराणे जमाने के ख्यालां में जी रही है, आज के जमाने में कौन अरेंज मैरिज करे है, जिसने तू जानती ना, पिछाणती ना, तन्ने बेरा ना वो छोरा कौन है, किसा बिहेवियर है उसका, किसा नेचर है। लव मैरिज में कम से कम उसने जाण तो पावां हां ना बाबू हम। बाबू, कितनी बोलण लागी या, जमा ए ना सोचदी बोलण तै पहला। ले, जुबान है तो बोलूं तो की है। ए, इसकी खुशी इसमें है, तो इस तरह ब्याह करवा देंगे। बाबू, बालक बुद्धि है इसमें, या के पसंद करेगी छोरा? माँ बाप जो भी करेंगे अपने बालक खातर अच्छा ही करेंगे। ये नया जमाना आ रहा है, अर थारा सिवा मेरा सै भी कौन? थारी खुशी में ही खुशी है मेरी तो। इनकी खुशी में खुशी है, जमाना ने ना देखिए, सिर पै बैठा ले दोनुआं ने और नाचन लाग जा आंगण में। जमाना तै के लेणा हमने? तो शर्म आणी चाहिए तने, माँ बाप देखेंगे, वो गलत देखेंगे के? आए, तेरी चालेगी, करेगी लव मैरिज? हैं? कोई काट लूंगी ना कानां ने। किम्मे दिक्कत कोनी। क्यां तै दिक्कत कोनी? के दिक्कत है माँ? तो अच्छी बात है, छोरी पसंद करेगी, सारी जिंदगी उसके लिए बिताणी है इसने। घणा बावळा ना होवे, समाज में रहणा सै, के मुंह दिखावेगा लोगां ने? बैठ, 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 बैठ। ए, बैठ जा बोदड़ा, सिराणा कोनी बैठूं मैं, बैठ जा। बैठ जा, आप मना लेगी तने आई बे। हम बैठ। तू बैठ तो सही एक बार, सिराणे आली, एक बात बता, काल ने तुम छोरा टोया हो, के बेरा हो मेरे तै छोटा हो, घणा ए लांबा हो, काला हो, अर ब्याह पाछे के बेरा उसका किसा दिमाग लिकड़ जा, पागल हो गया फिर। और जब मैं देखूंगी तो सुथरा बटेऊ टोऊंगी, मेरी गेला चालता भी सुथरा लागेगा। बेटी, कितना ही मस्का ला ले, छोरा तो हम ए टोवांगे और म्हारी ए पसंद का गेला ब्याह करांगे। तू बोले जा, मेरा बाबू अपणी अपने आप मान लेगा। बाबू, माँ सही कहण लाग रही है, काजल में बालक बुद्धि है, उसने अच्छे बुरे की समझ कोनी। हे, इसी किम्मे बात कोनी। बात क्यों कोनी? या डोड बात मारण लाग रही, हैं? इसमें बुद्धि सै, बाप का स्यामी न्यू बोल्या करें। या बात कह के वा कितनी खुश हो रही थी। बालक राजी होणे चाहिए। बाबू, पायां चालदी कोनी वा, उसमें भी समझ होणी चाहिए अच्छे बुरे की। हे बेटी, तू तावली स्याणी होगी, उसमें बालक बुद्धि है, सीख जाएगी धीरे धीरे। सही कह है। एक निप्पल और ल्या दे, अर आड़ा पालणा घाल ले आंगण में, अर बैठा बैठा झुलाए जाइए, कती दूध पीण आली सै, ओड खागड़ी हो रही, उसने ज्ञान कोन्या। मेरी बेटी अब जला ना कर, कई बार समझा ली तेरे ते। बेटी तो मेरी भी होंगी, एक तन्ने एकले ने जाम दी थी। फिर गुस्सा क्यों करा तू? तो सही कहूँ, बालक की सारी बात भी नहीं मान्या करदे। जमाना के लिए चालना भी चाहिए। ठीक सै, तू के मानना किसे की? कर ले, के मैं करा वो। रोटी खा ल्या। ले आऊँ सूं। हाँ, अरे कुछ ना, प्लाट में आ री थी एक बार बात करण खातर। घरां तो फिर वो ही है, माँ खामखाई में। चल ठीक है, मैं बाद में बात करूँ तेरे ते। किस तै बात करे थी? मेरी दोस्त थी माँ। फिर घबरा क्यां तै गई तू? घबराई की तू, याड़े पसीना सा रहा था, देख घुटन सी हो रही है ना। दोस्त कोनी थी, साची बता दे मने, सारी सुन ली तेरी। के सुन ली? दोस्त ही थी मेरी कॉलेज की। अच्छा, मने बावली बूच बनावे है तू? तै न्यू कहती मैं छोरा टोह लूंगी, तन्ने तो टोह राख्या है पहले। के बात है, हमने पागल बना रही थी? माँ, इसी कोई बात कोन्या, मैं नोट्स के बारे में बात करण लाग रही थी, तू तो गलत समझे है। मैं बालक कोन्या। माँ। ठीक है, अर ना मैं पागल है। पागल की बात कोन्या, तू मेरी बात तो समझ। मैं बस वहीं खड़ी होकर बात करूँ थी, घरां चैं चैं हो रही थी, जाती आगी मैं। मैं तेरा बाबू तै बात करूंगी, जाकर ना कहूंगी उसने, अक तेरी छोरी बहुत सयाणी होगी। ना, बाबू तै मत बताइए कुछ। अपनी जिंदगी के फैसले सारे आप आप लेण लाग रही है, आपां ने तो पागल बना रही है। तो ऐसा कुछ है ही कोन्या, तू तो खामखाई में बात बढ़ाण लाग रही है। बात बढ़ाण की बात क्या होती है? तो जब ऐसा कुछ भी कोन्या, तो ठीक सै, मैं तेरा बाबू ने कहूंगी। देख, मैं बनवाऊं तन्ने, ठीक मत है। कहिए। माँ। हाँ। देख ले तेरी औलाद के करतूत। के कर दिया इसने? कुछ ना करा बाबू, खामखाई में। कुछ भी ना करया, मरूंगी तेरे उड़ पे। अरे, किमे बात भी होगी क्या, सिर पर चढ़ रही छोरी के? उड़ा घेर में बात करण लाग रही थी छोरा तै, या न्यू कह थी ना, अक मैं देख लूंगी बाबू, इसने पहले ही देख रखा है। हाय, के कहे तेरी माँ? मैं अपनी दोस्त तै बात करूँ थी बाबू, किसे छोरे तै बात ना करूँ थी। ये भी झूठ बोल सै, साची बता दे। झूठ के बोलना है इसमें, जो बात है सो है। देख बेटी, जो बात सै ना, मन्ने साची बता दे के है। सच या है बाबू, मैं किसे छोरे ते प्यार करूँ हूँ अर मैं उसे ते ब्याह करूँगी। काजल, मैं तो तन्नै बाळक समझ्या करदा, अर जो बात तन्नै बताई थी, मैं मजाक समझ रह्या था। मखा छोरी मजाक करण लाग रही है। गामां में ये काम ना होया करें। या तो करेगी, मन्नै भी न्यू बोली है अक माँ उसे ते ब्याह करूंगी मैं। बेटी, तेरी अच्छी बात कोनी है। फिर बाबू, बुराई के है इसमें? ठीक है, थमने मैं उड़-जुड़ कर दी, पाल दी, पोस दी, लेकिन मेरे भी तो कुछ ख्वाब हैं, मैं भी तो कुछ अपने विचार पूरा करना चाहूँ हूँ। फिर म्हारा के? थारा के? मैं भाजगी के? बताण तो लाग रही थारे ते। ए, तू इसे काम करेगी तो वो भी काम कर देगी। तो माँ, मन्ने बता तो दी थारे ते पहला, नू तो है नी मैं एकदम ते पां ठागी हूँ। तो बेटी, बट्टा है माँ बाप का। बाबू, मैं प्यार करूँ हूँ उसते, बट्टा कोन्या यो, अर प्यार करना कोई बुराई कोन्या, अर मैं ब्याह करूंगी तो उसे ते करूंगी। देख लियो, नहीं मानोगे तो अपनी मर्जी ते करूंगी। काजल। ले, तू तो इतना बड़ा भरोसा कर रहा था इस पे, अक मेरा गरूर सै या, नाम कढवावेगी तेरा, करेगी नाम रोशन। मन्नै कोनी बेरा था, मेरी बेटी इतनी आगे लिकड़ रही है, अर वा तेरी बात मानेगी, तू समझाण की कोशिश कर उसनै। मान ली मेरी तो, जब तक तन्नै आड़ै बैठा कर राखी या। छोरी वा दूसरी भी सै, कितनी घर की जिम्मेदारी ठा रही है, हैं? अक या न्यारी ईद का चांद सै। हांडी पे मुंह लकोंदा, चोरां की ढाळ। आए, वा एक तो हो रही है इसी, तू भी न्यूए होगी के? कड़ै जा रही थी लिकड़ कै? माँ, किमे काम जा रही थी। के काम जा रही थी? फोन क्यां तै ना ठाया तन्नै? फोन तो घरां ए भूल के जा रही थी, ज्यां तै ना ठा पाई। माँ, मेरी बात सुन। के सुणाओगी? जिस समस्या तै थम परेशान हो रहे हो ना, उसे का हल काढण खातर गई थी मैं। के हल काढेगी तू उसका? ए माँ, भीतर चाल एक बार, फिर सारी बात बताऊंगी तन्नै। हो रही हूँ भीतर नै, आड़ै बता दे के बात सै। इब काजल तै मैं बात करूंगी माँ, वा मेरी मानेगी। हाँ, तेरी मानेगी। जिननै उसती जन्म दे राख्या है, उनकी तो मानदी ए कोन्या वा। तेरे बाबू का बेरा के भूंडा मुंह हो रहा है उसकी बात सुण कै नै। माँ, मेरे धोरै एक इसा रास्ता है, जिसनै सुण कै वा सारी मानेगी अपनी बात। मान ली बस, वा किसे नै ना समझदी आप तै बड़ा। भरोसा कर ना तू मेरे पे। इसा के भरोसा दिवाओगी, अक तू भी इसे कांड करेगी उसकी ढाळ? किमे कांड ना करां। अरे इतनी भड़क ना ले, सब कुछ ठीक होगा। भड़क साची हो रही है, म्हारा तो जीणा हराम कर दिया म्हारा तो थमनै। के दिक्कत हो रही है तेरे इब? के बोली तू बाबू तै? शर्म कोनी आई तन्नै बोलदियां नै? शर्म क्या आनी थी उसमें? जो बात कही है सारी सही कही है, कोई गलत ना कह रखी मैंने। काजल, तू किस तरह भूल गई? बाबू नै अपनी खातर के कोनी करया? वो बेचारा खुद धूप में रहा है, पर अपणे ती छाँव दी उसनै। तो फिर मन्नै के कर दिया? मन्नै उसकी छाँव खोस ली के इब? मन्नै तो कुछ भी नहीं करया। मन्नै तो बस नू कही थी कि मैं अपनी मर्जी तै ब्याह करूंगी बस। आज ती सारे फैसले उसके मानती आई हूँ, के बाबू मेरा एक फैसला नहीं मान सकता? बाबू तो मान लेगा तेरी सारी, पर तू नू देख, जो फैसला तू लेण लाग रही है, वो सही है या गलत? सही है कती, गलत के है इसमें? तू बता दे। इब तेरे ख्याल इतने पुराने हैं, तू नहीं करना चाहती अपनी मर्जी तै ब्याह, तो इसमें मेरी प्रॉब्लम ना है। मानू हूँ मैं, तेरी जिंदगी है अर शादी का फैसला लेण का भी तेरा ही हक बणै है, पर तू नू तो देख, जिसके गैल तू अपनी जिंदगी का इतना बड़ा फैसला लेण लाग रही है, वो लॉयल है या नहीं है? लॉयल है या नहीं है? तू कौन है जीजी सवाल उठाण आली? मन्नै बेरा है, मैं रहूं हूँ उसकी गेला, पूरा लॉयल है वो मेरे खातर। तन्नै इन्हां बातां का तो कोनी बेरा काजल, जब तै मन्नै बेरा लागा है ना, तन्नै बाबू तै इस तरीके तै बात करी है, उसे दिन तै मैं उसकी छानबीन में लाग रही हूँ। अरे यो देख। ये एडिट भी तो उसके हैं जीजी। चल ठीक है, यो तो एडिट हो रहा है, पर तू फोन मिला उस धोरै अर पूछ, इब कित है वो। कर फोन है। हाँ, तो फोन करण में के है? ले। हेलो। हेलो। हाँ, रॉकी। हाँ। किस छोरी गेला था आज तू? कौन सी छोरी? मन्नै तू देख लिया बैठा उड़ै, बता कौन थी वा, के नाम था उसका? वा तो दोस्त थी मेरी। दोस्त? तू तो नू कह्या करता, मेरे अलावा तेरी कोई दोस्त ए कोन्या, फिर वा कित तै आगी? अरे वा उए बस फेसबुक पर बात होया करती मेरी, उए आगी, आज मिलगी थी मन्नै। अच्छा, मैं आज ही आऊँ हूँ, आपां कोर्ट मैरिज करांगे, मन्नै ब्याह करना है तेरी गेला। आज क्यां का ब्याह करेगी तैं? ब्याह करांगे आपां, तन्नै कही नहीं थी? तो इबे तो मन्नै घरक्यां ती भी कोनी बताई। अरे घरक्यां नै बताऊंगा जब्बे तो होगा किमे। पर रॉकी, तू तो नू कह था तन्नै बता दी सब तै। जिस दिन मैं कहूंगी उसे दिन तू ब्याह कर लेगा, चाल पड़ेगा मेरे गेला। इबे ना बताई है मन्नै घरक्यां ती। तू किसी बात करण लाग रहा है? मैं आऊँ आज ब्याह करें। पागल हो रही के एकदम? आऊँ, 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 आऊँ। फद्दू फड़ाका। तो हेलो। काट दिया ना फोन। या सच्चाई बताणा चाहूँ थी मैं तेरे ते। तन्ने कितना भरोसा कर राख्या था उस पे, अर वो और छोरियां गैल हांडे है। काजल, बेटी तन्ने इसा काम क्यों करया? हाय, तन्ने तेरे बाप के बारे में थोड़ी सी भी कोनी सोची के म्हारा के होगा ये? इतने लाड प्यार तै पाली थी या, तेरे बाप ने तो इतना गर्व था थारे पे। इसी कुसी बात होंदी, मन्ने बतांदी, मैं समाधान करदा। या गलती क्यों करी बेटी तन्ने? काजल। बाबू, मन्ने माफ कर दिए। जो मन्ने थारे गैल करया, वो माफी के लायक तो कोन्या, पर फिर भी मैं थारे ते अपने करे होड़े गुनाह की माफी चाहूंगी। मैं तेरे ते उल्टा सीधा बोली उस घटिया इंसान खातर, पर उसने भी मेरे ते धोखा दे दिया, मेरा भरोसा तोड़ दिया उसने। इतनी जिल्लत सहन करने के बाद मेरे में हिम्मत कोनी थी अक मैं तेरे ते नजर मिला पाऊं। जद इस दुनिया ते जाऊं, हो सके तो अपनी बेटी ने माफ कर दिए बाबू। बेटी, बालकां ते गलती हो जाया करे, माँ बाप तो माफ करण खातर बणे हैं, फिर इसा क्यों करया तन्ने? मन्ने पाछे भी समझा दी थी, बेटा कोई बात कोनी, इब भी सुधर जागी। काजल, तेरे बिना कुकर जीवांगे हम? संभाल खुद ने। थोड़ी सी भी नहीं सोची म्हारे बारे में। काजल, ए काजल। काजल, बेटी। मधु, ए, ए मधु। हाँ माँ। बेटी, मैं तेरे मामा के जाऊँ हूँ। तेरे मामा का एक्सीडेंट हो रहा है और घणी चोट लाग रही है। नू किस तरह एकदम? के बेरा, मोटरसाइकिल पर था, कोई गाड़ी आला मार गया। तो माँ, एक काम करना है, मन्ने भी अपने साथ ले चाल, मैं भी मिल लूंगी मामा ते। ना बेटी, फिर अड़े तेरे बाबू की रोटी कौन पोवेगा? और उसने कह दिए, जब ठीक तो होगा तो मैं तड़कै आ जाऊंगी, ना एक दो दिन लगा के आऊंगी। ठीक सै माँ। और ध्यान तै रहिए बेटी घर ने, ठीक सै? मैं तो ध्यान तै रहूंगी, तू ध्यान तै जाइए। हाँ। और मन्ने फोन करके बता दिए जिसी भी सिचुएशन रहे। बता दूंगी बेटी। और तेरे बाबू ने रोटी पानी टाइम तै बना दिए, और बाहर भीतर ना जाइए किते भी। ना, अपने घर की चिंता ना करिए तू। ठीक सै बेटी, हैं, दाऊ रहिए। ठीक। फोन करवा दूंगी मैं जांदे बाहर पर। ठीक। मधु, मधु ए, कित गए सारे? सुणे के? सामान खिंड रहा है। हेलो। हाँ। कित जा रही है तू? मैं तो म्हारे घरां जा रही हूँ, मेरे भाई के चोट लाग रही है। क्या हो गया? मधु भी गई? ना, मधु तो उड़ै थी, मधु ने कह के आई थी मैं, तेरे बाबू ने कह दिए बेबे, तेरे मामा के घणी चोट लाग रही है। के बात है? आड़ै मधु भी कोनी, सामान खिंड मिंड हो रहा है। कड़ै गई छोरी? बेरा कोनी, मन्ने तो रुक्के मार लिए। आड़ै होगी किते और, घेर घेर कानी देख ले। ठीक सै। बणी तो थारे गेल्या गलती है जी, पर के हो है, कई बार मुजरिम कानून की आंखां में भी धूल झोंक जा हैं। थम चिंता ना करो, मेरे सारी समझ में आ रही है। पहले तो मैं आपने समझ कोनी पाया था। इब आगे के कदम ठाणा है, वा म्हारी जिम्मेवारी है। किम्मे करो जी, मेरी बेटी नै ल्या द्यो। इब आपने चिंता करण की जरूरत ना है, बस मैं आपने थोड़ा बहुत कष्ट देऊंगा, एक दो बार थाणा में आणा पड़ेगा। ठीक सै जी, आ जावांगे हम। तो कल 10 बजे आ जाइयो। ठीक है। इब मन्नै विश्वास हो गया, अपणी मधु आ जाएगी। इस ऑफिसर की आंख्यां में सच्चाई थी, मैं दोबारा गया भी कोनी, अर यो आड़ै आ गया। हाँ, अपनी मदद करेंगे ये। तावली टोह देंगे मधु नै। सवेरे मेरे याद नहीं रह, मन्नै बता दिए, थाणा में चलना है। ठीक सै। रविंद्र पे कितने ल्याया है? इब के 40,000 करे उसने। 40,000 करे? और? 50 आओ देखो नहीं। अरे, तू अड़ै की ढाल, अर यो भी अड़ै बैठा राख्या है, उस धोरै कुण है? घणी चिंता ना करो, बांध राखी है उड़ै वा। अरे कदे भाज जा, सारे करे कराए पे पाणी फिर जाएगा। कड़ै हिम्मत रह री भाजण की, रोटी तो खा नहीं सकती वो हाथां तै, इसा काम कर राख्या है। तू रोटी ना दे रहा उसतै, मारेगा उसनै? अरे मारणी कोन्या, जिंदा राखणी है। हनुमान तड़पाणा हमनै अपणी छोरी के बारे में सोच सोच के। या बात मैंने पहला भी समझाई थी, आज फिर समझाण लाग रहा सूं। तड़फ जाएगा, चक्कर काटण लाग रहा है, कदे पुलिस धोरै जावै है, कदे मेडिकल में जावै है, कदे किते जावै है, बुरा हाल हो रहा है उसका। जो छोरी का किमे हो गया ना अक्षय, फिर देख लिए तू जाणै मन्नै आच्छी ढाला। कुछ ना हो, किते ना मरदी वा। सुरेंद्र नै कह दिए हैं 70,000। हिसाब किताब भी राखणा पड़ै है, और बाकी अपणी पेमेंट भी ना आई इबकी बार। बैंक बंद था 2-3 दिन तक, कल तो करवा। बैंक नै खुलवा लो, अपणे बेरा नै रुपये बिना काम बण्या कोनी करै। फिर भी उसका ध्यान तो रख, कम तै कम जाके एक बार। तन्नै मिलवा ही लाऊं आज, थोड़ी बहुत बातचीत भी कर लिए, हाल चाल पूछ लिए उसका। या बात तो कति सही है। चल मिल ले लियो, थोड़ा बहुत अपणे हाथ तै भी दर्द दूंगा ना, तो उस चीज का ही मजा न्यारा ए सै। चल। तो चल फिर, ढंग तै मिलवा दे अपणा। भोला, यो बाकी जो हिसाब रह रहा है ना, तू छोड़, तो मेरे गेल चाल, सारा क्लियर कर लिए। और उसनै कह दिए पूरा कर देगा इबकी बार। चल, और उसनै मिलवा दे। साहब, इतने दिन लाग्या करै के? छोरी नै धरती निगलगी के आसमान खा गया? देखो जी, कोशिश करण लाग रहे हम, हमने कोई कसर कोनी छोड़ राखी। कसर कोनी छोड़ राखी? पुलिस चाहवै ना तो 24 घंटे में मुजरिम नै काढ दे। मेरा तो दिल बैठा जा है, बेरा ना मेरी छोरी के लिखे होया होगा। घबराओ ना आप, जितना आपनै आसान लागै है ना, इतना आसान ना है यो केस। थम के सोचो हो, हम ठाली बैठे हाँ, एक चीज का पीछा करके बढ़ां हाँ, आगे जाके कुछ हाथे कोनी आंदा, खाली हाथ लौटणा पड़ रहा है। थम किम्मे कोशिश कोनी करदे, अर मन्नै लागै है मेरी छोरी मिलै कोनी उल्टी। देखो जी, मैं आपकी सारी समझू हूँ। जिसकी बेटी इतने दिन घर तै बाहर रह जाए और उसका कोई सुराग नहीं मिले, तो उस बाप के दिल पर के बीतै है। पर आप विश्वास राखो, ऊपर आले पे भी अर म्हारे पे भी। आप हिम्मत हारोगे तो हमने आगे जाण में कठिनाई होगी, क्योंकि और कोई कोनी जो हमने कुछ बता सके। अब शांत मन तै बताओ, जिस दिन यो हादसा होया, उस दिन आस पड़ोस में किसे नै कुछ देख्या हो, आप तै किसे नै कुछ बताई हो, या आपनै कोई इसी चीज लागी हो, जिस तै हम मुजरिम ताईं पहुंच सकां? मन्नै सारा आस पड़ोस में पूछी, सब नाटगे, न्यू बोले हमने कोनी देखी। बस एक चीज थी, मैं घर नै आया, सारा सामान खिंडरया था, उस तै सिवा कोई सुराग नहीं है। चलो कोई बात नहीं, एक बात और बताओ, आस पड़ोस में किते कैमरा लाग रहा है? आड़ै कोई कैमरा कोनी लाग रहा। हाँ, उस कूणे पे है, वो चौक है ना स्यामी। ठीक है, आप आराम करो अर भरोसा ना तोड़ो, जल्दी तै जल्दी कार्रवाई होगी। हम अपनी ओड़ तै कोई कसर कोनी छोड़ां। अर आप भी न्यू सोच लो, अक वा जड़ै भी है ना, सुरक्षित है। साहब, मेरी छोरी नै ल्या द्यो। हाथ ना जोड़ो जी, क्योंकि बेसहारा आप कोनी, मन्नै खुद लागू हूँ मैं, अक मैं कुछ नहीं कर पा रहा, पर दुश्मन जो भी है, बच नहीं पावैगा। कड़े तै कड़ी सजा दुआऊंगा, यो मेरा वादा है आप तै। आपने तो कई केस सोल्व करे हैं, इतना टाइम क्यों लाग रहा है? कोई बात और पुलिस बुला लो। वो कही है ना किसे ने, सच छुपाया जा सके है, दबाया नहीं जा सकता। अर मेरा विश्वास रखो आप, यो केस उघड़ण में है। मधु, कित सै बेटी तू? आ जा ना, तेरा बाप याद करे है। आज तो चमत्कार ही हो गया, इतनी जल्दी आ गया तू। साहब, आज तै पहले भी मैं जल्दी आ जांदा ना, तो बढ़िया होंदा। चलो कोई ना, आजा बैठ। चाय बनाइए बेबे। बनाऊं भाई। डिम्पल भाई, ठीक सै? हाँ, ठीक सूं। किस तरह आणा होया आज? किस तरह के आणे होते साहब, ड्यूटी पे चालांगे, बाहर गाड़ी खड़ी है, चालो। ईब जितने दिन भी ड्यूटी करूँगा, पूरी ईमानदारी तै। वा तो ठीक सै, तेरे तै एक काम कही थी, कर दिया? हो गया साहब वो भी। के आया? सीसीटीवी फुटेज में तीन बंदे थे, दो बाइक ले रहे थे और एक गाड़ी में था। लड़की किडनैप करी, गाड़ी में गेरी और तीनों फरार। 9 बज के 33 मिनट पर वे भीतर गए थे और करीबन 10:15 बजे बाहर निकले। फुटेज में किसी का चेहरा साफ आ रहा है? एक लड़का का। कौन है? नाम तो पता कोनी, लेकिन दाढ़ी आला लड़का है। एक काम कर, फुटेज नै फॉरेंसिक खातर भेज दे, ताकि उनके चेहरे साफ निकल आवें। जब तक कोई गाड़ी नंबर दिख्या है? सारी चीज़ है साहब, सिर्फ आप एक्शन लो। इस केस नै हल्का में ना लियो। जिस दिन यो केस सॉल्व हो जाएगा, उस दिन मैं अपना आप नै ईमानदार पुलिस वाला मानूंगा। उस दिन आपनै दिल तै सलूट करूंगा। यो ए जज्बा चाहिए था डिम्पल, यो जज्बा तेरे में आ गया ना, केस नै तो चुटकियां में सॉल्व कर देंगे। आजा, चाय पी ले, फिर चलांगे। भीतर ले आइए बेबे। अरे, यो क्या हाल बना दिया इसका? इसके चेहरे की सारी रौनक खत्म कर दी। आपनै तो बेरा ही है, ये हरामी फ्री में काम थोड़ी करे हैं। इन्हें तो सारा ढाल का मजा चाहिए। या सारी इसकी करामात सै। रात नै फोन करके कहे है, साहब दारू ज्यादा होगी थी, एक छोटी गलती होगी। कोई ना, जवानी के जोश जोश में इसी गलती हो जाया करे। अर ऊं भी इतनी सुथरी छोरी स्यामी हो, अर आदमी गलती ना करे, इसा हो सके के? बाकी हसीन गलती करण का तो मेरा भी जी कर रहा है। माँ साहब, या गलती ना करियो, बहुत तंग आं इसमें। काल इसनै इतना दुखी करया हूँ, हाथ पा बांध्या पाछै बड़माई सै या। बेरा साहब, काल इसनै क्या हरकत करी है? ए बोल, घणा हंगा दिखा रही है। तन्नै के सोची मैं पी रहा हूँ? इब दिखाऊंगा। लात मारेगी? इब मार के दिखा लात। इब दिखा मार के लात। इब तेरी वा हालत करूंगा, लात मारण जोगी रहे कोनी गी। तो एक काम करां हां, इसकी सुंदरता पै चार चांद और लगा द्यां हां। जितना चेहरा यो बिगड़ रहा है, उस तै और फालतू बिगाड़ द्यां हां। गाड़ी में तेजाब धरया है, डिब्बे में घाल ल्यां, ताकि जब इसका बाबू इसकी शक्ल देखे ना, उसकी आत्मा रोवे, मछली की ढाल तड़पे, जब मेरा बदला पूरा होगा। जा। ल्यो जी। क्यों सारे पाप मेरे धोरै करवाओ सै? एक आधा पाप तम भी कर ल्यो। यो काम अपणे हाथ तै करके खुशी पा लो। सही कहे हो। हेलो। हाँ जी, कौन है? इस कौन काण नै छोड़ दे, जब तेरे स्यामी आऊंगा, तन्नै अपने आप बेरा पाट जाएगा कौन बोल सै। तेरा मेरा एक बहुत पुराना हिसाब किताब था हनुमान, जो आज मैंने चुकता कर दिया है। के पागलां आली बात करण लाग रह्या है? अर तू मेरा नाम किस तरह जाणै है? वो भी जाण जाएगा। तेरी छोरी मेरे कब्जे में है। आ जा। मधु तेरे धोरै? ले जा उसनै। बात सुण ले, मेरी छोरी किमे नहीं होणा चाहिए, जो भी बोल रहा है तू। जै तू न्यूए चाहवै तेरी छोरी किमे ना हो ना, तो एकला आइए। जै पुलिस नै थोड़ी बहुत भी भणक लाग्गी ना, तेरी छोरी तन्नै मिलै कोन्या, लाश मिलेगी। एड्रेस व्हाट्सएप करूँ, ठीक, पहुंच जाइए। ठीक। Hello, hello, hello. कड़ै है मेरी छोरी? मधु, मधु। न्यू रुक्के मारे तै छोरी कोन्या पावै। उरै नै आ जा मेरे धोरै। के दुश्मनी आपकी अर मेरी? यो चेहरा पिछाणा कोन्या तन्नै? कौन हो? कोनी पिछाणे मन्नै तो। तेरी गलती भी ना हनुमान, 20 साल का फासला बहुत बड्डा हो जाए है, आदमी का चेहरा बदल जाया करै। अरे बावला है के? उम्र बीत गई मेरी चोरी करती आणा, न्यू क्यूकर ठा जाएंगे? सारे कैमरा पै लत्ते गेर दिए थे, मोटा हाथ लग गया सै। और के, चल ठीक सै तै। हाँ, बस पहुंचण आला हूँ घर नै। ठीक सै, मैं बीड़ी भी ले चल। लो उस्ताद, एक बीड़ी का बंडल दे दे। खून पी लिया भाई। हाँ, के रह गया इब? तेरा दिमाग ठीक सै? फिर बेरा पटण दे पुलिस नै। कुछ ना बिगड़ै अपणा। 20 रुपये भाई साहब। हैं? तू जाके बस सुनार तै बात कर, जितनी भी ज्वेलरी चोरी करी सै, कै रुपया में होगा। हाँ, हाँ, कमा बेशी देखता रहिए, कोई दिक्कत ना है। भाई, ये बार बार मेरे धोरै फोन मत करै। घर नै जाण ला रहा हूँ, छोरी का जन्मदिन सै आज। ठीक सै। भाई साहब, सुणो के, आपका सामान रह गया। कुंडू तू? आ गई याददाश्त वापस, पहचान लिया मैं? अरे तेरी मेरी के दुश्मनी है? मन्नै तेरा के बिगाड़या है? दुश्मनी? तेरी वजह तै मेरा परिवार मेरे तै दूर हो गया। एक एक दिन जेल में मैंने इस तरह काट्या है, रोज जो दर्द महसूस होया ना मेरे, आज तन्नै उस दर्द का एहसास होगा। देख अपणी छोरी नै। मधु। बाबू। मधु। तू बेटी? यो के हाल कर राख्या है बेटा? बाबू, मन्नै जीणा कोनी बाबू, मन्नै जीते मार दे, मन्नै जीणा कोनी बा। बेरा पाट्या आज। अरे घटिया इंसान, शर्म नहीं आई के तन्नै? अरे ये बालक थी। अरे बालक तो मेरी छोरी भी थी। के उम्र थी उसकी? 5 साल। जन्मदिन खातर गया था, उस खातर एक गिफ्ट लेण, और तन्नै के करया मेरे गैल? मेरा सब कुछ तबाह कर दिया तन्नै। आज होया ना दर्द महसूस होई? किसे कपड़े ले आए सो? क्यों, के खराबी इन कपड़्यां में? देखिए कितनी सुथरी लाग रही सै या। अर आजकल के बालक तो इसे कपड़े पहरया करै। अर कपड़े कपड़े के, मैं तो एक चीज और ल्याया सूं अपणी बेटी खातर। और के लिया ये? चैन ल्याया सूं। किसी लागे बेटा? करना के जरूरी था? एक छोरी सै, इसे खातर ना कमाऊं हूँ, और किस खातर कमाऊंगा, हैं? तो जन्मदिन ए तो सै, ब्याह थोड़ी करां इसका। अरे जब छोरी का ब्याह करूंगा ना, जब पूरे धूम धड़ाके तै करूंगा, पूरे गाम गुआंढ में रुक्का पड़ जाएगा। अक कुंडू की छोरी का ब्याह देख किसा करया सै। पापा, मेरा टेडी कहाँ पे है? मैंने कहा था ना मेरा लेके आना। ओहो बेटा, लिया तो था, मेरे ख्याल में किते धर के भूल गया। तू चिंता मतना करे। पापा, मैं आपसे बात नहीं करती। और इतनी छोटी सी बात के ऊपर बावली, तेरे खातर तो पूरी दुकान खरीद ल्याऊंगा मैं। जाऊं सूं, देखूं कड़ै धरया सै, लेके आऊंगा, हैं? तावले आ जाइयो रे। इब तो कित्ते मत जा जा, इब तो म्हारे गेल चालना पड़ेगा तन्नै। जनाब, आप आड़ै किस तरह? हमने तो मजबूरी में आणा पड़या, तन्नै तो भतेरे डाके मारे हैं लोगां घरां। डाके? ना ना जी, आपको कोई गलतफहमी होगी होगी। मेरा घर आला तो बहुत साफ सुथरा काम करे है, ईमानदारी का। तेरी नजर में साफ है यो, थाने में चाल के देखो कितनी फाइल भरी पड़ी इसके नाम की। एक नंबर का चोर है यो, इसका पूरा गिरोह बन रहा है। के कहण लाग रही है? बोलते क्यों ना? चुप क्यों हो? बता ना, परसों किसके घर चोरी करी थी? इसका मतलब जो ये कहे है वो बात सच्ची है। हाथ ना लगाओ मेरे ये, नफरत हमने तेरे ते, और हमने तो शर्म आवे कि तू मेरा घर आला है, और मैं तो तन्ने बहुत ईमानदार, बहुत अच्छा, मैं तो तन्ने अपना भगवान समझा करती, और तू, छी, शर्म आवे ने। आज तो तू मेरे नाम का बन गया। चल। चल, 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 आगे नै हो ले। मम्मी, आप क्यों रो रही हो? वो पुलिस अंकल पापा को क्यों लेके गए? कुछ ना बेटा, कुछ ना। चार दिनों की खुशियाँ हैं, चार पल पल तड़प्या था अपणे परिवार खातर। मेरी घरआली फांसी खा के मर गई थी। मेरी छोरी का तो बेरा ना लग कड़ै गई। आज देख क्यूकर कांपण लाग रहा तू। ये हालात मेरे घर रोज होया करते जब जेल में था मैं। अरे प्रशासन तै डर ना लागता मन्नै। जो बदला लेना था, ले लिया। 20 साल काट लिए थे, सारी उम्र काट लूंगा। अरे गंदे इंसान, तन्नै अधूरे सच का बेरा है, पूरी सच्चाई का कोनी बेरा। अर जब तन्नै बेरा पाटेगा ना, तेरे पायां नीचे तै धरती लिकड़ जाएगी रे। इसतै फालतू और के सच हो सके सै? सच्चाई या सै सिर्फ। इस सब की वजह तू था रे, तू। मैं कोनी था। क्यां तै समझ कोनी आती तेरे? तन्नै बेरा भी मैं क्या खातर आया था उस दिन? तू आया था मेरे परिवार नै बर्बाद करण खातर। अरे मैं चोरी करया करता, पर अपणे परिवार के स्यामी, अपणे बालकां के स्यामी भगवान था रे। तन्नै मैं उनके स्यामी चोर बणा दिया। उस सदमे की वजह तै मेरी घरआली नै आत्महत्या कर ली। मेरा सारा परिवार बर्बाद हो गया। सबकी वजह तू है हनुमान। उस दिन मेरी छोरी का जन्मदिन था, अरे तेरे तोहफे में के दी? मौत। अरे वा ए बात समझाणा चाह रहा हूँ मैं तन्नै। तन्नै मेरी दुकान में कै चीज ली थी छोरी खातर, अर जो खिलौना तू ल्याया था ना, उड़े भूल गया तू। भाई साहब, सुणो के? तेरे ही फोन के चक्कर में नू भी ध्यान ना रहा, दुकान पर सामान लेण लाग रहा था। खामखा दुकानदार ने सुन ली तो फिर मुश्किल नहीं हो जाएगी? काट दे फोन ने। अपना आप आ जाएगा। अरे वो तो नू कह था जन्मदिन सै किसे बालक का। भाई बालक खातर ले आया चीज तो, यो तो घर नै पहुंचाणा पड़ेगा, घणी दूर कोनी गया होगा। मेले हैं, मैं अपनी क्या बात करूं, सारे लोग अकेले हैं। वो खिलौना देण गया था मैं, मन्नै कोनी बेरा पुलिस किस तरह आई। अरे ओ राक्षस, बेटी तो हमने खोई हमारी। माणस खाणे, तन्ने न्यू भी देख्या है, ये बेटी किसकी है? तेरी तो बेटी पाली है हमने, पाल पड़ोस के ओड़ जोड़ करी है। हाँ। हाय। फांसी पर लटक गया तो। बेटा, खोलिए एक बार। उरा बेटी, उरा। उरा। हटिए, मन्ने बोलण दे इसने। ए बेटा, उरा भाज के। या बुतास री है। थम खोल ल्यो ना, देख ने। के आई इसने बता। तू छोरी ने संभाल। बेटा। मम्मी। किमे बात कोनी बेटा, ठीक है तेरी मम्मी, चुप हो जा। रोवा ना बेटी। स्याणा, इसका क्यूकर जी ओट गया? Hello, police station. आड़े एक मौत होगी जी। हाँ, तिकड़ाना आ जाओ। ठीक है जी। रोवो ना बेटा, चुप हो जा। कोई बात नहीं बेटा। स्याणा, इसने आपकी बेटी के बारे में माड़ी सी भी ना सोची, हैं? या एक आंगल की बालक सै, इसका कौन है इबे? इसके आप ही हाँ। इसका बाप जेल में चला गया, माँ भगवान ने प्यारी होगी। माड़े कर्म लिखवा के आ रही है बेटी। पुलिस कितनी बार में आ जाएगी, देखिए कदे अपना ही नाम लाग जा। किन्ने ना हो। मेरी बेटी। परे हो जा, इसका हाथ ना ला दिए। ये सजा बंदा तो। तू इस हक का लायक नहीं है। मेरी बेटी है, मेरे मधु, ये मेरे तो रखे हो गया। मधु। ये गंदे हाथ है, इसे बेटी के लगाओगे तू फिर, हैं? अरे कोई ऐसा काम दूसरे खातर भी कोनी करे। अर तन्ने अपनी बेटी का। कानून पर के सजा दुआऊं? तेरे बरगा नीच खातर तो कोई सजा कोनी बन रही। समझो साहब। कुछ ना समझता तू। हमने भी शर्म आओगी तन्ने गेल्या लेके जांदे आनी। साहब, इसने माड़ी सी भी शर्म नहीं आई। अरे बेटी है इसकी, ना जाना था तो दूसरे की बेटी के लिए भी न्यू करेंगे के ये? यो तो समाज का वो जहरीला सांप है जिसका फण ऊपर ना होने नहीं देना चाहिए, औंदे ही खत्म कर दे। तेरे बरगा नीच तै तो भरे चौराहे में फांसी देनी चाहिए, ताकि दोबारा कोई इसी हरकत नहीं कर पावे। सही कहो साहब, मैं इस लायक सूं। बदले की आग में सब कुछ भूल बैठा, एक बार भी सच्चाई जानने की कोशिश ना करी। बेटी को बुरा बड़े आता इज्जत लुटवा ली। पूरा तेजाब गेर दिया इसको। मैं बहुत तड़प्या हूँ तेरे बारे। ए बेटा, गलती हो गई। हनुमान, अरे मन्ने सजा दे दे रे। बेटी, बेटी, ए मन्ने जो कहोगे वो सजा मंजूर सै। साहब। सजा तन्ने ये कोन दें, सजा तन्ने कानून देगा इब। हाँ, देणी चाहिए सजा कानून ने मेरे ते। मैं नीचा इतना सूं, मैं अपने हाथां अपनी छोरी का क्या हाल करा साहब। साहब, साहब।